मचिया बैठल रानी कौशल्या सुमित्रा दौड़ी आवेली हो। मचिया बैठल रानी कौशल्या सुमित्रा दौड़ी आवेली हो। हे बहिनी हमरा त देहियाल साला तोहार कैसे लागेला हो। हे बहिनी हमरा त देहियाल साला तोहार कैसे लागेला हो। दुनो रानी रहली बतियावत कैकेया दौड़ी आवई हो। दुनो रानी रहली बतियावत कैकेया दौड़ी आवई हो। हे बहिनी हमरा त मन में चलाता तोहार कैसे लागेला हो। हे बहिनी हमरा त मन में चलाता तोहार कैसे लागेला हो। इतनी वचन सुनी कौशल्या त मन मुस्कावई हो। इतनी वचन सुनी कौशल्या रानी मन मुस्कानी हो। हे बहिनी हमरा त गोड़वा पिराता हमई कैसे कही। हे बहिनी हमरा त गोड़वा पिराता हमहू कैसे कही न हो। इतने में आवे राजा दशरथ महलिया भीतर घूमेले हो। इतने में आवे राजा दशरथ महलिया भीतर घूमेले हो। हे बहिनी आंगने में बैठी तीनों रानिया खटैया लैके चाटाई हो। हे बहिनी आंगने में बैठी तीनों रानिया खटैया लाई चाटाई हो। अंगने में ठाणे राजा दशरथ तीन हुरनिया देखाई हो। अंगने में ठाणे राजा दशरथ तीन हुरनिया देखाई हो। हे सखिया चरे में खटैया छुपावई त देखी के लजावई हो। हे बहिनिया चरे में खटैया छुपावई त देखी के लजाई गई हो। तू ही मोरी राजा से राजा तू ही नसीर साहिब हो। तू ही मोरे राजा से राजा तू ही नसीर साहिब हो। हे राजा फूलवात होई है कचनार आंगनवा चारू कोनवा में हो। हे राजा फूलवात होई है कचनार आंगनवा चारू कोनवा में हो।